सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन मन के बात में चंद्रयान 3 के कैलन जिकिर। जी-20 के बैठक में दिल्ली में 40 देश के प्रतिनिधि लेतन भाग। विपक्षी पार्टी इंडिया के एगो लोगो होयत, साथे साथे संयोजक के नाम भी तय कैल जायत। बिहार शिक्षक नियुक्ति परीक्षा में प्राथमिक लेल एक सीट पर 6.55, माध्यमिक में एक सीट पर 1.8 आउ उच्च माध्यमिक में एक सीट पर 0.64 दावेदार बचलन। मध्य प्रदेश में चुनाव से ठीक पहिले मंत्रिमंडल के कैल गेल विस्तार। एनसीसीएफ बफर स्टॉक लेल 2826 टन प्याज खरीदल। पश्चिम बंगाल के उत्तर 24 परगना में पटाखा फैक्ट्री में विस्फोट हो गेल, जेकरा में 8 आदमी के हे मौत के खबर। तमिलनाडु के मदुरई रेलवे स्टेशन पर कोच में लग गेल आग, जेकरा में रामेश्वर जाइत 9 गो तीर्थ यात्री के हो गेल मौत। पूर्णिया के दाल कोला से 5 किलो 480 ग्राम सोना के साथे एगो तस्कर सोमनाथ लहू श्यामा जी के पुलिस कैलक गिरफ्तार। नेपाल के पूर्व गृह मंत्री भरत शाह और उनकर पत्नी पूर्व सांसद दिल कुमारी शाह के गया जी में तैलिक साहू समाज कैलन स्वागत। ड्रोन हमला के खबर के बाद मास्को में हवाई अड्डा के संचालन बंद कर देवल गेल। गया जी में बंद पड़ल 10 गो टीओपी के फिर से खोल देवल गेल। प्रसिद्ध कथाकार शैवाल के पत्नी रमा शैवाल के हो गेल मौत, वो कैंसर से पीड़ित हलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 470 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। और अब कुछ खेल के समाचार। भाला फेंक के फाइनल आज, नीरज चोपड़ा पर सबके है नजर। गोल्फर अबिन पहिल बेर जीतलन एलईटी के खिताब। त्रिकूद में जूलिमर रोजास जीतलन लतरिये चौथा विश्व कप। एशिया कप के आगाज 10 अगस्त से होए। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।